तो जय जोहार संगवारी हो, आज के वीडियो ह मोर डेली रूटीन के होने वाला हवय, जेमा मैं सुबह से लेकर रात तक काय काय करथंव, ओमन ला दिखाहूँ। अउ पूरा पूरा एक एक चीज ला नहीं दिखा पाऊँ संगवारी हो, काबर कि वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जातिस। तो फिर मैं हा सुबह से लेकर दोपहर तक काय करथंव, वो वाला वीडियो मन में मैं हा डिटेल में दिखा सकथंव। तो ये हा बेसिक हरय मोटा मोटी कि मैं सुबह से लेकर रात तक काय काय करथंव। तो चलो स्टार्ट करथन वीडियो ला। तो संगवारी हो, मोर सुबह होथे 7, 7:30 बजे के बीच में, अउ अधिकतर तो मैं हा 7:30 बजे ही उठथंव। कभी कभार होथे जेमा मैं हा 7 बजे उठथंव। उठे के बाद मैं हा फ्रेश वगैरह हो जाथंव। ओकर बाद सबसे पहला मोर काम रहिथे कि मैं हा आटा सानव। मोला ऐसे लगथे कि अगर रोटी पहला बन गे तो मोर बहुत कन काम हा निकल गे, ऐसे लगथे संगवारी हो। तेकर नाम से मैं सबसे पहला आटा ला सानथंव। तो संगवारी हो, आज के सुबह के नाश्ता में बनत हे आलू पराठा। तो मैं हा आलू ला रात को ही उबाल के रख ले रहे हंव, काबर कि सुबह टाइम हो जाथे उबलत ले, रुक तहान ओला ठंडा होवत ले। ओकर नाम से मैं हा रात में ही उबाल के फ्रिज में रख दे रहे हंव। ओकर बाद मैं हा निकाल के एला छिलत रहे हंव। ऐसे में काम थोड़ा आसान होथे, अउ तुरंत तुरंत हर चीज ला करबे त थोड़ा लेट भी हो जाथे संगवारी हो। तो कुछ ऐसे काम रहिथे जेला मैं हा रात कन कर लेथंव, तो ज्यादा मोला सहूलियत होथे। ओकर बाद मैं हा रोटी ला बना लेथंव संगवारी हो, या फिर नाश्ता रहिथे तेला बना लेथंव। आज के डेली रूटीन में मैं आप मन ला रोटी ला दिखावत हंव, काबर कि सब झन के घर में डेली रूटीन रोटी ही रहिथे, तो फिर मैं हा वही चुने हंव कि रोटी ला ही दिखावंव, भले ओला अलग तरीका से दिखावत हंव, आलू पराठा करके। तो फिर मैं हा ओला दिखावत हंव, अउ कभी मैं वीडियो बनाहूँ ना तो अलग-अलग टाइप के नाश्ता ला जरूर से दिखाहूँ। तो ये ला टाइम भी लगथे संगवारी हो आलू पराठा ला बनावत, तो मैं ज्यादा नहीं, दो दो तीन तीन पीस सब झन के लिए बना लेथंव। रोटी बनाए के बाद दूसरा काम होथे संगवारी हो मोर सब्जी बनाना। अउ मैं हा बिना किचन से निकले, मतलब कि मैं हा सब्जी ला बनाथंव, मतलब कि रेस्ट बिल्कुल भी नहीं लेवंव। मैं हा सोचथंव कि जितना जल्दी काम निपट जाए उतना ज्यादा अच्छा है, इसे करके। तो फिर मैं हा आज बनावत हंव भजिया कढ़ी। तो एमा थोड़ा सा टाइम लगथे संगवारी, थोड़ा से नहीं, ज्यादा टाइम, काबर कि एला पहली शुरू सान, ओकर बाद, मतलब पहली शुरू काट, ओकर बाद सान, फिर एला भजिया बना, फिर ओकर मसाला के तैयारी कर, तो बहुत टाइम लग जाथे एमे। तो संगवारी हो, मैं हा आप मन ला एक ठो टिप्स देना चाहत हंव यहाँ पे कि मैं हा जब भी सब्जी बनात हंव ना, तो वो सब्बो सब्जी ला मैं काट के नहीं रखे रहंव। जैसे कि आलू भाटा के बात है ना, तो सबसे पहले ओमा भुंजाने वाला का चीज है, आलू। तो ओला मैं सबसे पहले काटथंव अउ ओकर भुंजावत भुंजावत मैं हा भाटा ला काट के रख देथंव। अगर दोनों ला एके साथ काट के रखहूँ ना संगवारी हो, तो फिर ओला 10-5 मिनट एक्स्ट्रा ही लगही अउ ओकर टाइम हा जब भुंजावत रही तो मैनेज हो जाही। ऐसे करके ना मैं हमेशा से जेन चीज पहली भुंजाथे ना, ओला पहली काटथंव, ओकर बाद ओकर साथ साथ में भुंजावत भुंजावत दूसरा चीज ला काट लेथंव। वैसने ही मैं हा प्याज के भुंजावत ले टमाटर ला काट लेथंव, अगर मोला कढ़ी वगैरह बनाना है त। अउ ओकर साथ ही साथ जब वो भुंजावत है तो फिर मैं ओकर ना जेन बेसन रहिथे ना घोल, बेसन के घोल, ओला बना के रख लेथंव। तो संगवारी हो, जब सब्जी बनावत रहिथंव, ओकर बाद जेन भी बर्तन रहिथे ना, ओला मैं हा तुरंत हाथों हाथ मांज लेथंव। कभी कभार ऐसे अचानक होथे जेमा मैं हा तुरंत नहीं कर पावंव, लेकिन अधिकतर मोर यही होथे कि मैं हा तुरंत से बर्तन ला मांज लेथंव, ताकि किचन भी खाली खाली लगे अउ मोला भी काम में राहत मिले संगवारी हो। अगर मैं हा वही रोटी सब्जी बनाहूँ, ओकर बाद फिर से रेस्ट कर लूँ, तो फिर मोला फिर से किचन में आके बर्तन धोए लागही। तेकर सेती मैं हा पहली शुरू रोटी सब्जी बनाथंव, ओकर साथ ही साथ में मैं हा बर्तन ला भी साफ कर लेथंव। फिर पति देव आ जाथे, ओला खाना वाना देथंव संगवारी हो, वही सबसे पहला खाथे हमर घर में खाना। ओकर बाद रूम में आके मैं हा अगर बेडशीट ला चेंज करना रहिथे त मैं हा बेडशीट ला चेंज कर लेथंव, नहीं तो मैं झर्रा लेथंव इसे अउ घरे आकर रख देथंव, ऐसे टाइप से करथंव मैं हा। तो मैं आप मन ला बताए रहेंव कि मैं हर हफ्ता बेडशीट चेंज जरूर करहूँ करके, तो वही दिन रहिस हे संगवारी हो, जेन दिन मैं हा वीडियो शूट करे हंव। अउ मैं पूरा एक के दिन में तो नहीं कर पाए हंव शूट, अउ रोज रोज कर कर करके रखत रहे हंव, तेकर नाम से सब दिन के कपड़ा अलग अलग दिखही आप मन ला। तो ए जगह मैं बेडशीट ला बिछावत रहे हंव, बहुत ज्यादा टाइम लग जाथे अकेला बिछाबे त। फिर मैं अपन रूम ला झाड़ू लगा लेथंव संगवारी हो, काबर कि माँ हा ओ रूम म ला अउ परछी म ला करथे, अउ वही डेली करथे, मैं नहीं करंव झाड़ू पोछा, मैं अपन रूम बस के ला झाड़ू पोछा करथंव। तो फिर मैं हा झाड़ू कर लेथंव। अउ ये वाला वीडियो बहुत दिन के हरे संगवारी हो, हमन ना नवा झाड़ू चेंज कर रहे हन ना। फिर मैं ह पोछा कर लेथव संगवारी हो। तो एक दिन ऐसे रहिथे, मतलब कि मैं कोशिश करथव 3 दिन या फिर एक हफ्ता में कि मैं बैठ के पोछा लगावं, काबर कि ना कुछ कुछ जैसे बाल वाल मन रहिथे ना, तेन ह अंदर घुस जा रहिथे कुछ कहीं मेर में, तो फिर वो ह ऐसने वाले पोछा से नहीं निकल पावे, हाथ वाले पोछा से ज्यादा अच्छा से साफ होथे। और कोना कोना मन भी रगड़ा के साफ होथे संगवारी हो, तो ना मैं बैठे वाला भी पोछा करथव। और आज के वीडियो में नहीं करत हव, बाकी अउ कभी दिखाहूँ, ओमा जरूर से आप मन ला करके दिखाहूँ। और ओमा एक ठो टिप्स जरूर से देहूँ संगवारी हो, तो कभी वीडियो आही ना तो जरूर से पूरा पूरा वाला देखहू। बस अतने ही काम रहिथे संगवारी हो सुबह के, ओकर बाद मोर काम खतम हो जाथे। फिर मैं ह मोबाइल चला लेथव, वीडियो अपलोड कर लेथव। वीडियो अपलोड करना ज्यादा जरूरी रहिथे मोर लिए, तेकर नाम से तो वीडियो अपलोड कर लेथव। और अपलोड करत करत हो सकथे तो मैं ह नहा भी लेथव। तो फिर मैं ह नहा के आ चुके हव। नहाए के आए के बाद मैं ह वॉशिंग मशीन चला लेथव संगवारी हो। डेली तो नहीं चलावा, 2-2, 3-3 दिन में चलाथव, जैसे जैसे कपड़ा इकट्ठा हो जाथे ओकर हिसाब से मैं ह वॉशिंग मशीन चलाथव। तो अधिकतर ऐसे होथे कि मैं ह नहाए के बाद ही वॉशिंग मशीन चालू करथव, काबर कि मोरो कपड़ा रहिथे त मैं ह सीधा डाल देथव ओमा। नहा धोए के बाद थोड़ा से तैयार वैयार होए के बाद मैं ह आ जाथव किचन में। दोपहर के खाना के लिए मैं 12:30 बजे चावल ला रख लेथव संगवारी हो, ओकर बाद 1 बजे के आसपास खाना खा लेथव अउ दे देथव खाना, जेन जेन ला खाना रहिथे वो ला। ओकर बाद मैं सीधा सो जाथव अउ सोथव तो सीधा शाम को उठथव मैं ह, टाइम नहीं रहे, कभी 4, कभी 4:30, कभी 5 बजे भी उठ जाथव, कभी कभी 5:30 भी हो जाथे। समय समय के हिसाब से मैं ह उठ जाथव, मोला कोई दिक्कत नहीं है ना, मोर घर वाले मन ला भी कोई दिक्कत नहीं है संगवारी हो ऐसे के। शाम को उठथव संगवारी हो, ओकर बाद सीधा बर्तन वर्तन ला धो लेथव दोपहर के, और फिर मैं चाय बना लेथव। शाम को कभी मन करिस नाश्ता वास्ता अलग से करे बर संगवारी हो, तो मैं ह बना लेथव, या फिर पतिदेव कुछ कुछ लाए रहिथे, ओला मैं ह खा लेथव। अब मोर वाला रूटीन हरे, डेली रूटीन, तेकर नाम से मैं अपने नाम बस लेवत हव संगवारी हो। ऐसे मत समझू कि अपन सास ला नहीं देवय, अपन पति ला नहीं देवय, ऐसे करके आप मन ह मत सोचू, काबर कि ये मोर रूटीन हरे, त मोला, मोला, मोला बोल बोल के बोले ले लागत, ठीक है। ओकर बाद चढ़ जाथव मैं छत संगवारी हो। हमर छत से नजारा बहुत ज्यादा सुंदर आथे, एकदम गोवा वाला फील आथे, काबर के सामने में हे डैम और नारियल पेड़ भी लगे हे ना, तो एकदम मोला गोवा वाला फील आथे। तो मैं ना वही साइड ला देखत रहिथव, एकदम अच्छा लागथे मोला। और मैं अब्बड़ वीडियो बनावत रहिथव, तहान डिलीट कर देथव, काज करहूँ ऐसे करके, लेकिन मैं बहुत ज्यादा वीडियो बनाथव संगवारी हो, भले हर बार नहीं डालव मैं ह वीडियो मन ला, लेकिन मोला बहुत अच्छा लागथे डैम के व्यू के वीडियो बनाना, बहुत अच्छा लागथे। थोड़ा सा मैं ह छत में टाइम स्पेंड कर लेथव, काबर कि घर से थोड़ा निकलना भी जरूरी है ना, भले छत में निकल, लेकिन निकलना जरूरी है माइंड फ्रेश के लिए। और मैं अपन पौधा मन ला देख लेथव, मोला बहुत अच्छा लगथे अपन पौधा मन ला देखना, ध्यान रखना। लेकिन गर्मी में मैं ह नहीं रख पावत रहेंव, माँ और पापा ही ध्यान रखे पूरा पेड़ पौधा मन के, वही मन ह पानी डाले हे, मैं ज्यादा ध्यान नहीं दे पावत रहेंव, लेकिन नीचे के ला पूरा पूरा ध्यान। फिर जैसे ही अंधेला होथे, नीचे आथव, तुरंत दिया वगैरह जला लेथव। फिर मोर काम रहिथे सब्जी बनाए के संगवारी हो, तो मैं ह जल्दी से सब्जी बना लेथव। और सब्जी बनावत बनावत ही मैं ह चावल, दाल जैसे भी है, वो मैं ला रख देथव। मोर खाना ह 8 बजे से पहले कंप्लीट हो जाथे। कभी कभार रहिथे जेन ह थोड़ा से ऊपर हो जाथे, लेकिन हमेशा मोर 8 से नीचे ही हो जाथे कंप्लीट। फिर मैं ह सब झन ला खाना वाना देथव, खाना वाना एक साथ बैठ के खाथन हमन। कभी अउ वीडियो बनाहूँ, मैं दिखाहूँ जरूर से। फिर मैं ह पूरा किचन ला साफ सुथरा करथव, मोर डेली के काम हरे। वही बोलत हव संगवारी हो, एक आध दिन नहीं होइस तेन बात अलग हरे, काबर कि हर एक चीज ला हमन ह रोज रोज नहीं कर सकन। जैसे कि रोज रोज एक्टिव इंसान नहीं रह सके ना, ओकर तबीयत भी खराब होथे। तो वैसने ही हमन एकदम रोज, मतलब कि मैं ह रोज रोज नहीं कर सकव, एकदम रोज रोज वाला नहीं कर सकव। वो कभी कभार के ला भी नहीं बोले जाए, मतलब कि नहीं करत इसे वाला, लेकिन मैं ह डेली ही करथव। मतलब कि मोर किचन साफ रहना चाहिए, इसे मोला रहिथे। भले गैस ला डेली क्लीन नहीं करहूँ, लेकिन मोर प्लेटफॉर्म डेली क्लीन होही, मतलब क्लीन होही, मतलब क्लीन होही, ओकर ले कोई आलसी नहीं रहा संगवारी हो। अउ मैं ह साथ में ही बर्तन वर्तन ला साफ कर लेथव, तान हो जथे मोर पूरा काम ह। बस अतके ही मोर डेली रूटीन है संगवारी हो, अउ मोर कुछ भी काम नहीं है, बस खाना बना, बर्तन धो अउ खाना दे, बस एकर सिवा अउ मोर कुछ भी काम नहीं है। फिर मैं ह 8:30, 9 बजे तक पूरा पूरा फ्री हो जाता हूँ। कभी कभी ऐसे होथे कि लेट से खाना खाथन, कभी कभी होथे वो ह, बाकी जल्दी से ही खाना खा लेथन, फिर रूम में आ जाता हूँ, मैं सो जाता हूँ। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताओ। कुछ नया वीडियो आइस हे मोर चैनल में, तो आप मन ह जरूर से कमेंट करके बताओ, आप मन के रूटीन कैसे टाइप से रहिथे, मोरे टाइप से रहिथे कि नहीं, ये ला भी कमेंट करके जरूर से बताओ। और जेन वीडियो ला लाइक नहीं करे तेन कर दो, और वीडियो ला जरूर से शेयर करो संगवारी हो, और ना जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तेन कर दहा, ठीक है। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।